माननीय मंत्री संजय राठोड भिया, काई दने म पोहरागडे माई नंगारा भवनेर अनावरण हियेवाळो छ। नंगारा भवनेन लेन समाज माई काई आची बला वाते पांगरी छ। लोकूर तमा पर घणे प्रश्न छ। ओ माईतीच काई प्रश्न लेन म आई छू। नंगारा भवनेर बांधकामे माई घणो मोटो भ्रष्टाचार हियो छ। ए पर तमारो काई केणो छ? सद्गुरु सेवालाल महाराजेर मूर्ति बनाय सारू एकदम लो लेवलेरो मटेरियल यूज किदे। आणि ओरो काम ए अशी मनक्यान दिने जे मनक्यान कामेरो काहीच एक्सपिरियन्स छेचा। ओर कन साधा GST number सुद्धा छेचा। आणि आजी 500 करोडेरो काम दुसरे लोकून दिने, पण बंजारा समाजे माईर एकही लोकून दिने कोनी। का? बंजारा समाजे माईर कोई कारागर तमने भेटे कोनी काई? प्रधानमंत्री नरेंद्र मोदी रामराव बापू हेनुन आश्वासन दिने ते की बंजारा समाजेन ST आरक्षण दाचा। ST आरक्षण तो छोडो रे बापू, साधा बोगस घुसखोरी हेगी जको सुद्धा देखो कोनी। तो पोहरागडे माई नंगारा भवनेर उद्घाटन बलाणू काई? नंगारा भवनेर आजी बांधकाम पूर्ण हियो कोनती, तरी ओर उद्घाटनेर अतरी घाई का? ई तमार आयेवाळे इलेक्शनेर एजेंडा छ काई? ये सब प्रश्नेर तम उत्तर देणू। दूधेर दूध आणि पाणीर पाणी करणू। जय सेवालाल।